दिमाग नहीं है बेटा। महूं लाइस ना दई, त कहत रहा सेटिंग करे ला। आंते तांते गोठियाथे। हाँ, हाँ, हाँ। अउ वही तो अच्छा अच्छा हरबे हो। हाँ, हाँ, हाँ। इसने सकल नहीं अभी कइसनो करके भुलिया रे, अभी ओकर बाद में नहीं आबे, मारबे मार। हाँ, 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 हाँ। आ तो ले ले। हाँ। ए दे सियानिन दाई, काय? तोर हाथ पाँव जोड़त। ओ लइका, लेड़गा कोंदा आदमी हे। हाँ, हाँ। माफी दे देबे ओला। अच्छा, अच्छा। हाँ, हाँ। काबर मोर सन आए हे। हो जाथे। हमरो बेइज्जती के सवाल हे। हाँ, हाँ, हाँ। हाँ, हाँ। का रे माफी भाग ले, भाग ले। ए, पूजा। रोंगहा, रोंगहा नहीं तो एकरे चाल हरे। डोकरी! काय? जतका बेर ले आ, ततका बेर ले पटर पटर मार। एती आ का? ए! कैसे रे? अब मोला मारे तारे। हाँ, हमरो डोकरी कम नहीं होय। धर तो का मोला का। तहूँ धर रे, धर बने। हाँ, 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 फिर। ओहो। अरे भाग रे। अभी मरे लागिस। अरे, ये टूरो। या दाई। ये घुघरू। या दाई। अरे या दाई। ये पापा। ओए। डोकरी त मुंडी हे। या दाई। ते मोला का बनी बता रहे हस का, तो सही के बाल नहीं है कहीं के। ओहो। मोर मुड़ी खान ला पुदाक दिस रे, रोगहा। हमर बाबू के माया। ओए। ये दाई। तब ओकर चुंदी ल का पुदाक दिस रे? डोकरा। हैं? ई डोकरी के अंदर करिया करिया हे, ऊपर कैसे पाका? हाँ? जौहर होते। जौहर होते। ए, ए, एती आ। का? एती आ। नहीं दाई, गलती हो गई। नहीं त फेर भागो। भाग, तुंहर मुंह नहीं देखों। देखे रे। ये मन इसने नहीं भागे, लात के भूत बात में नहीं माने जाने। खुशी, ए, एती आत रे। ते कहाँ जात रे? या! रे टुरी! काय? ये काय रे? काय कहनी? काय है दिखा? एक मुटका दे दो तो हुला। मट मट ही जात। ये टूरा पूरा बिगाड़ के खा दिस रे। मोला दे तो। अतका सुंदर लड़की रहिस हे। मोर तो तोर बर टावर में नहीं रहे मोबाइल। ओकर बर टावर मिलथे, अउ मोर बर टावर नहीं मिलत हे। रोगहा नहीं तो। टावर ना सही, पावर लेके आ जाओ। तुमन भागो। कैसे करबो रे? तोर नतनी रेमटी रेमटी। ए, ए, रेमटी मत कर। अबे दे, तोर बहू। काय हो गई? पेटली डिंगरी। ए! त तोर का पिरात हे? हमन पेटली रहा, हाँ। पेटली रहा, नहीं? घुस तो, घुस तो, घुस तो, मर जाओ का वो है? हाँ, चल तो, चल। कैसे? ये दे। ते ह कैसे करथस रे मट मट ही चक चक ही? भगवान में हमला गारी देते होगा। हाँ। तो ये का ही? वो दे बाबा चश्मा पहिन के देखा थे। ए दई, ओए। उसने सागा मन सन नी लागन, वो खेद दे भाई के, नी लागन फालतू। नाम बदनाम होही दई। एती आ रे, एती आ रे। हाँ। काय? प्यार किया है। अच्छा। प्यार करेंगे। काकर सन? मुंडी बुंडी से नहीं करेंगे। गिर जाइए ती माता। वो बली मुंह का। लेड़गा गतर के। मोर फलानिन हा मुंडी। ए! रोगहा नहीं तो। ये तो। अरे घुंघरू। ले दे करके जा। पाँव रहित पनही के दुकान नहीं है बाबा। नहीं है, हाँ। हाँ। ओइसने कथा। हम ला कतको सगा मिल जाही तुम्हारा संग, कतको। हाँ, ले जा, जा। मौका मिलेगा तो हम बता देंगे तुम कितना प्यार करते हैं सनम, दिल खोल के हम दिखा देंगे। काय करके हो, मार खाही दई तइसे लागत हे। दई ल ओतना पान बोले। लव you सरही दांत। हाँ। मौका मिलेगा तो बता दे। या। दता देंगे नी डोकरी बता। कति अरे, तोहर चौहर होती। ये भारी खतरा है। भागो यहाँ से। जात हन, जात हन। हाँ, हाँ, जाओ। तो दोनों नातनीन भगाही ना तब पता चलही। घुम। रोगहा नहीं तो। छाया हाथ दिखत। ये दाई। हाँ, ले जात हे। शीला कहत लागे हमर दाई, शीला। हाँ, शीला जवान दिखा। पीला रहे ना जी। मोर नाम शीला। हाँ, जा, हाँ, हो। करे लग जा, जा, जा। अब ये तो हट ना, गेट, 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 गेट। ले दई, वो झगरा ल छोड़, ओ मन ल जान धर। हाँ, हाँ, हाँ। अउ ना, अभी ते लक्ष्मी पूजा मढ़ायस ना, हाँ, हाँ। तेमे तामेंद्र, छोटू, तुषार, अच्छा, ये तीनों झन के तरफ से 100 रुपया दे वो चंदा। अच्छा, अच्छा, हाँ, हाँ। हाँ, बोल। मुंडी डोकरी, मुंडी। बोलिए लक्ष्मी मैया की जय। जय हो। हाँ। चल गा। चल वो, चल। कैसे? नहीं, नहीं, लड़की में थूक थूक। थू। कैसे करबो रे? भागिस वो मन ह। हाँ, भाग गे, भाग गे। ऐसे करो दई, तुमन तरिया नहाय ल जाओ, नोनी ले जाए। हाँ। हाँ, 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 ले जाओ। मोला ले जाओ ना, मैं खाली बैठी हूँ। ये ना घर ह पारे हे दाई, खाली पारे हो का? कते का खाली पारे हे? ये कल घूम के आहूँ कहा था, दाई, घूम के आहूँ। ले जाओ, नहाय ल, नहाय ल। हाँ, हाँ, चल सब बेटी। तोर सेती हे टोक। चल, तरिया जाबो, चल। तोर सेती हरे। ओकर चुंदी नी पुदकते त नी कूदत। मैं कह रहे नकली लगा हे कि के। चल जाबो घर, भाई गे। ए साल बर बिहाव खतम। हाँ। भाई गे रंडवा मर जाबो त मर जाबो, लेकिन शादी नी कर। बहुत खतरा मारथे गा। भारी खतरा हे रे। ओकर टूरी ज्यादा डोकरी खतरा हे। खतरा हे। ओकर वो तो मोला इतना मारे हे, इतना मारे हे। चल, घर जाबे ने, सरसों तेल ला रेती ल डाल के ऐसे सेंकहूं। अउ तोला नी मारिस? नी मारिस, एक कन परिस का सुते रहूं ता। हाँ, हाँ। कैसे करबो? चल घर डहर जाबो अब। मैं डोकरी मारे लाई तहां सूत देव, तहां मारे नी सकी। मोला ते कस के मारे हे। चल जाबो बाबा, भाई के बिहाव विहाव कैंसिल हे साल। चल। एती जाथंव त मोती जाथंव, एती जाथंव त मोती वो, एती जाथंव त मोती जाथंव, एती जाथंव त मोती वो। कोन जगत के जादू मंतर मार दे मोला वो, मोला झोलटू राम बना दे हे वो, मोला भोगटू राम बना दे हे वो, मोला झोलटू राम बना दे हे वो। ए बेटा राजा, कहाँ हस रे? आ न रे, ती तो हमर लस खा गे रे, मार के मार। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। सावन के झूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया। कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, कांटों ने फूलों ने मुझको बुलाया, मैं परदेसी घर वापस आया, मैं परदेसी घर वापस आया। बाबूजी, ए बाबूजी, ये मन अतना खुश हो गे कि कुछु नहीं गोठियात भाई। अच्छा, सुन ना, एक काम करथन, चल सांकरा जाबो, तोर बर स्पेशल नया नया बंगाली अउ धोती लूं। ए घुंघरू, कतका दिन ले इसने घूमत रहिबे यार? चल तोर बर जींस, स्पेशल शर्ट अउ ऐसा मोर का जैकेट लूं, चल चश्मा वश्मा लूं रे दबाबे। मर साले! साले जरे म नून मत डार हुए थी। ए, कतो तो माने शादी फिक्स हो गे तब नहीं। अच्छा ना, संगवारी मन ला नेवता दे काबो। तोर बबा मर गे कि गे जा। ये बाबा आगू खड़े रे। काली की। कैसे पागल जैसे बात करते हैं। दिमाग खराब कर दे साले। सुन ना गा, चल ना जल्दी कपड़ा उपड़ा खरीदबो त तो शादी साले हमन तो तोर बर टूरी खोजे ल गे रहेन कि मार खाय बर गे रहेन बे। एकर बाद एक भी शब्द चिल्लास नहीं, कनपट ला दे दूं मैं, मोर दिमाग मत सन का बता दूं। अच्छा एक बात बता, शादी करे बर कोन जो चीज ते केहेस कि मैं केहेंव रे? ये दे मरिस। है? लड़की देखे जाबो ते केहेस कि मैं केहेंव? ए मरिस, वाह। खुद बात करनी है, नालायक। ओहे चला कहा दे। दिमाग खराब कर दिस डोकरा। सब ल ते बिगाड़े, सब ल ते बिगाड़े। अच्छा मोला एक बात ये तो बताओ। बात ऐसे बेटा, तोर बर लड़की देखे ल गे रहे। हाँ। लड़की तो सोना आना मिलिस रे, एक नंबर। लेकिन बताओ, ये घुंघरू ऐसे बिगाड़िस नहीं, वो डोकरी के चुंदी ल कुदा के फेंक दिस। अउ इतना मारे हे डोकरी हमन ला, झन पूछे। त बबल मारही त ओकर चुंदी ल नी पुदकहूं कह ले बता। अरे, त तुमन काकरो बाल लगा रिहिस होही बिचारी अपन डोकरा के याद में, अउ तुमन ओला हेर के फेंक दू, त मार ला नी खाहू? मैं पसंद कर डारे हों गा लड़की ला, लेकिन ए अइसे टाइप के नी गोठियात हों गा। हाँ। अइसे होइस गा, अइसे, अइसे, अइसे आगू तन हो गे। मोर का गलती हे? मोर आदत हे। ले दे बांचिस हे, हार्ट अटैक में मर गे रिहिस हे। एकरे सेती बोलेंव ना कि तोला घुंघरूल बात मत करन देबे कहिके, लेकिन ते मानस नहीं। अब तो पसंद आ गे त ते बोलतेस, देख सियानिन, हमन ला लड़की पसंद आ गे। अरे अब्बड़ हाथ पांव जोड़े रे, अब्बड़ पांव परेन। नहीं, ओकर बाल ला पुदक देबे, ओकर छाती ल मारबे, ओकर बाद हाथ पांव जोड़बे त ओ कहीं मानही? ले तोर घर में कोनो आही अउ तोला मारही पीटही, ओकर बाद तोर हाथ जोड़ही त मानबे? अइसे कर बेटा, अब ले हटा, जो हे ते हे। ए साल शादी कैंसिल, मतलब कैंसिल। हाँ? एक बार मुंह तो नहीं करबे ना बात से? एक बार दोबारा बोल। कैंसिल। अच्छा बाबूजी, एक काम करथों, अब मैं बैग मन ला पैकिंग करथों, मैं तो चला अपने रायपुर। या। ए, तो रायपुर के एतिया। रायपुर काबर जाबे ते फेर? पढ़े बर गा। वाह। काबर रायपुर जाबे? अब पढ़ाई लिखाई तो नहीं करना। ना बड़े जानस, ना छोटे जानस, अउ ते पढ़े गे रे। अइसे मारी देबे तो मार नी खाबे, शादी नहीं टूटही? बइठ, ते नहीं समझत, पढ़े लिखे आदमी मन के दिमाग कम रथे। ठीक हे, कइसे ना, हमन बाबू जन सन ना दू ठन तरिया ले हन पंचायत के। हाँ, तो पूछे ल तरिया नहीं हे कथे, कतका तरिया ले डारे हो रे? वाह! अरे, तो वो तरिया ना तुमन ला दोनों झन ला रखवारी करना हे। नहीं। वइसे? मोला एक बात बता, मैं अतका पढ़ लिख के कहीं तरिया रखवारी करे जाहूं, तोला शरम आथे? अरे, 2-2 लाख के मछली डलाय तरिया में। 2 लाख के कर्जा करके लोन लेके मछली डाले हन। डाले। अच्छा, मोला एक बात बता, मोला बिना पूछे, अरे जब घर में पढ़े लिखे होके तुमन बिना पूछे ओतका ओतका फिजूल खर्चा करत हे यार। अरे मछली पालन करे से कोई फायदा नहीं, समझे? कतका फायदा जानथा? कोई फायदा नहीं हे यार ओमे। वाह, का फायदा हे? एक मछली हा 5 किलो के होगे त। हाँ? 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 जोड़ ना जी। अब वो मछरी कांटा ल खा के डोकरा मर गे त कतका फायदा हे हमन ला? ये मरही त हमन ला कइसे फायदा रही रे, नुकसान हे घर के। वाह, दू ठन तरिया के एक ठन बांधो भाई, एक एक 5-5 साल के ले हन। देख यार, ये तरिया वरिया रखवार फिजूल खर्चा नहीं करो। जी, कृषि, एग्रीकल्चर पढ़े हस? हाँ, सुने हूँ, पढ़े तो नहीं हूँ। साले खेती किसानी करना, साले धान बोना कृषि होय, मछली घला कृषि म आथे, समझ गए? अच्छा, मतलब तुमन मछली पालबो के पूरा व्यवस्था? व्यवस्था हे, तोला रायपुर नहीं जाना हे, पढ़ाई लिखाई छोड़। अब बाबू रही घर में, अब दुनों भाई ला जाना हे तरिया राखे बर। अउ लेकिन एक ठक बात हे, ओ तरिया में न कोई ला नहान नहीं देना हे। नहान नहीं देना, समझ गए? तो हमन का दिमाग हे कि नहीं कहथों? कइसे? तरिया में इंसान नहाय नहीं जाही त कतहा नहाही, डबरा में नहाही? अरे, उहाँ ना साबुन लगा लगा के नहाही ना, तहन गेजरा ला मछली खा दिही, मछली पीला मर जाही। त नहान नहीं देना हे कोई। कतका घाटा होही हमर मन के? हाँ, बहुत सही बात हे। नहान नहीं देना हे, ना कोई ला तरिया पार में बहिर बइठन नहीं देना। हाँ। अउ बहिर बइठ नहीं, तेला डार देबे, वो फेंक देबे। ठीक। पागल वागल कस बात करत अरे, तो बहिर बइठने च नहीं देना हे ना जी उहाँ। अच्छा। नहीं, तो हम कोन बहिर आथे, कोन जाथे, एकदम देखत रहो। वइसे पागल कस तहूँ गोठियाथस गा। एकर से अच्छा एक काम कर, वो कैमरा लगा दे लो, अउ 5-6 हजार, मतलब 5-6 करोड़ अउ ले ले। घर में देखत रहो, कोन साले बहिर बइठे। करंट लगा दे रहो, करंट। साले हमर गए गुजरे दिन आ गे रे। अरे, करंट लगा दे रहो, तरिया में कोनो चल भाग। साले मर मुरा जाही, साले हमन फंस जाबो। एक काम करो, तुमन दोनों झन जाओ, तरिया रखे बर जाओ। हाँ, ते घर में रह बाबा। हाँ। समझ गए जी, रायपुर के पढ़ंतु। चल बेटा, तरिया राखे बर। तोर पढ़ाई लिखाई कहाँ दे तो गए, एक ठन तो लौठिल गा। कहाँ चल दिस डोकरा? एला धर रे झंडू बाम। अउ ते हा? मैं तो नहीं, तो इसने रहा पट में दे दूं, पट ले गिर जाता है। देखा बॉडी। सब जाड़ में जुड़ा के तोर बॉडी वाडी। चल, एक काम कर, ते ओ पार के तरिया में रह, मैं पार के, ए दे, ए देख, ए खोकसी कति कूदत भागत, देखा था? एक ना मछरी मने गला के, ए दे। ए दाई। दाना छीत रे, ओ पार के रे। मैं कर राखत हूँ, ठीक है? अउ कोई नहीं आना चाहिए, बने सूतबे झन। हमर तरिया में कोई आ गए तो। नोनी। काय दई? तरिया में आत हन। हाँ। ये मुखारी घलो नइ हे वो। त कइसे करों? ते ह नहात रबे। मैं ह घुटकुरी बर ले आत हूँ। अउ महू ला थोकन गड़बड़ घलो लागत हे वो। कइसे लागत दई तोला वो? पेट ह पिरात हे। पेट पिरात हे? हाँ, तेकर ले तरिया बर ले इसे आत हूँ घुटकुरी दा। हाँ, ले ठीक हे दई, मैं इच कर रहे रहूँ। अउ जल्दी नहाबे। हाँ। हाँ, हाँ। जल्दी आबे। राजा। हाँ। देख तो रे, तोर तरिया तन कोन गोठियाय असन लागथे रे। ओए! ये टूरा मन होही, गरवा ढीले होही। चल रे, ओती जा। अरे, तरी इसने मारी चोरा के लेगी चांदा रे साल। कोन गोठियाथे रे उतर रे? ते ह जाके पता कर यार, मोर भाई, आराम जल्दी नहाबे वो, नोनी। हाय। ए! ये टूराच मन होही, गरवा चरवा टूरा मन। कइसे कर सकते हैं? का हे गा? अच्छा, केच केच, हाँ? डोकरी। काय? कहाँ हस ते, हाथ तोर परिया। ए दे, रहा गा मोला। चबक, चबक। चल, चल। कहाँ हे? नहाय बर हन। नहाय बर हस कि बाहिर बइठे बर हस? चलो, कितना माल है, निकालो, चलो। ये दई, लाओ, ठेला देने का। आज आ है सपड़ मेतिया। काय? ते काकर तरिया ए? सरकार के तरिया। सरकार के तरिया, हमन लीज में लेहन, लीज में। पंचायत के। ये हम बाहिर बैठना, नहाना, खोना सब मना हे। काबर? हमर बाप ह ले हे तरिया ला। तरिया ले हे त बहिर भाठन थोरे ले हे। तुम्हारे घर में सेप्टिक नहीं है, सेप्टिक नहीं है। अब ये रह लागे हे तब बैठा था। चल, चल, ओती चल, ओती चल। कहाँ जात हे? हाथ धो देबे डोकरी के। आय। से गोठियात केच केच। ए, ते पचरी कर फेर कइसे करत हे? ये रोगहा इतना देखा थे रे। अब कहीं हो, इनका बैठू दाई। हाय, ये दाई। राजा, ओ पार के जात रहे। नहीं, नहीं, नहीं। ओहो, जिसने खाए तिसने उलगत हे रे। आय, ए, ये दाई, ये अबे! ये दाई। राजा! का होगे रे? अब का होगे तोला? काला थमाकदार हो रे। अरे, भगवान तोला दू दी ठन गोड़ दे हे, त गोड़ में रेंगत नहीं जाथे, तोला हाथ में थप के, छी, छी। पहुंच ना भाई। साले बैलर, बैलर असन सुगंध आवत हे। त इहाँ कहीं से नहीं, काम में पहुंचो रे। साले में शंकर भगवान की थपकदार। पहुंचना पे बैलर, बैलर सुगंध आवत हे। आके डेरी हाथ में पूजी, बने धर बे, मत छू जाए। ये जाए तो नाक में आऊ जट के रे, छी रे, नाक ला काटे लागी मोर, काटे लागी रे। अबे, छी ना बे, छी रे। साले कोन झिल्ली में हाथ के फेंक दे बे। साले मुहिले, एला कोन? कहाँ हे रे वो डोकरी हरे? ए! किसका माल है ये? ये काकर ए त मैं का जानूं? किसका माल है? ए दाई, ए दाई, ए दाई। केचकेचा मुंह के। बस्सा मरत हे रे। इहाँ ना, इहाँ। अरे, अरे, ते कैसे, ये काकर ना काकर का? काकर, काकर, काकर माल है। ये दे, ये दे। चल, चल, ते इहाँ ले हट, हमर तरिया म बहिर बैठे के कोई जरूरत नहीं। तोर पकतिल दे दूं, चल। हाँ हो, जात हन। चल भाग, चल भाग, ओती भाग। हाँ हो। के झन आव तुमन? केऊ झन आन ना। बस्ती भर के आबो, काली आऊ। एको झन नहीं, एको झन तो आए होही। काय करबे? हैं? काय करबे? हैं? मोर नतनी ना हे। हैं? काय करबे? उही आए। हाँ। ओ पार के तरिया म गे। नहात हे। रा, रा, ओकरो टेस्ट ले। कैसे? अरे पानी रे बबली, हाय हाय रे बबली, पानी रे बबली, पानी झूमे अंग अंगोरा। अरे पानी रे बबली, पानी झूमे अंग अंगोरा। बरसा म तैं झूमे रे, कंचन काया झूमे रे, बरसा म तैं झूमे रे, कंचन काया झूमे रे, झन सावन म आगी लगा। हे मेरा दिल प्यार का दीवाना, हे मेरा दिल प्यार का दीवाना। काय रे, का होगे? हाय। हाय। काय? काय? कैसे करत हस? ते कैसे करत हस, से करा? मैं तो नहाए बर आए हूँ। मैं नहाए ला हूँ। त जा ना भाई, ओती नहाबे, ते एकर नहा कैसे करबे? खुशी। काय? एक कन मंजन दे न खुशी। चुप रे, मैं नहीं लाने हूँ। गुड़ाखू। नहीं लाने हूँ। रामदेव वाला। कुछु वाला नहीं लाने हूँ। आसाराम वाला। नहीं। कुछ कन नानमुन साबुन धरे, घुरही घुरा चड्डी वड्डी सब ना। अरे, जब ते नहाए ला हस त धर के नहीं आतेस, मोला काबर मांगत होबे? का का धरे हस रे? दाई कपड़ा मन तो हरे। किसका चेन रे? दाई के। साले कैसे बिस्तर बिस्तर मारथे रे? हट! हमर तरिया म टूरी तोला चेंदरी वेंदरी धोल के। त दाई धर के लाने हे, तेल मैं कैसे करों? सुन बे। किसका छाया है रे? दाई के। त ते का में नहावे? अरे, मैं तो दाई कपड़ा मन ला धोवत रहेंव। माहौल ठंडा लागे, नहा लो का? त ते दाई के छाया ल कैसे करथस रे? अब्बड़ ठंडा लगथे रे, एको ठन नरिहर बुझ घला नहीं रोगहा। खुशबू आ नहबे कर रगड़े लागबे पीठ ला। चुप रे, कैसे कैसे करत हस ते तो। टरी नरी सी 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 सी। तुमन काबर हाथ हवा? वही नहात नहीं देख रहा होगा। हैं? निरी, निरी, निरी। अरे, दाई के साया वाया ल पहिने हस, अगर दाई देख डारही ना, तो कहीं नहीं छोड़ी, बता दे। डोकरी, अरे। मैं बुलाऊं फिर दाई ला, बता दे। दाई वो। देख तो दाई। कोन रे? तोर साया ल पहिन ले रे। दाई वो। कहाँ है, कहाँ है? बहुत हाँ, होती सुनो, कहाँ नहीं तो? अभी डरवात रहे रे। भाग कहीं के। ये लहर। मोरे। ए टूरी। काय? काका ला दे दे हस रे? त मैं कांचत रेहेंव कपड़ा, त ढाल लिस मोर साया ला। तोर मुर्दा रेंगथे रे वाला। जेला नहीं तेला तो यहाँ डाल डारे हे तई। त बदले बर दे ना, चेले ला। तो हमारे गा बाबू के। ए, एक कन आदमी में कपड़ा बदले घला नहीं देगा। ए नहीं। अब देना का? काबर देबे डोकरी, हमर तरिया के सामान। या। हमर पापा के नड़ा वाला चड्डी हरे। या। ये तो मोरे गा। मोरे दे। काय? या। खुश रह, गलती होगे, कहीं पाँव परत होबे। अबे! चल बेटी, चल। एक झन डोकरी आहे, एक झन छोकरी आहे। चल, चल। त मैं का करों यार, ते संभाल जा, मैं नहीं जानों, मैं जानता नहीं। मस्त हे बे, एक झन लड़की हे। त मैं कैसे करों? जाना ती जाना रे। नहीं जाऊँ मैं। नहा रे वो। नहीं नहाए हों दई, कपड़ा बस ला कांचत रहे हों। नहा जल्दी फेर। त वो आगे त कैसे करूँ बोले, मैं नहात हों। वहाँ दे घटोंदा म जा, वहाँ कर हे। का? न बड़े माँ। अच्छा, अच्छा। बने, बने बड़े माँ। अब गलती तो कर डारे हस, अब का ला घेरी बेरी। अबे। हाँ। ते छोकरी ल पटा, मैं डोकरी ल पटा। बैठ ना बड़े माँ। हाँ बेटा, बैठत हों रे, बैठा। ये देख, कतका सुंदर लागी बेटा, बड़े माँ के हे तो रे। डौकी घटोंदा ल छोड़ के टूरी, डौकी घटोंदा ल छोड़ के टूरी, अउ डौका घटोंदा म जाथस वो, जाथस वो, जाथस वो। पचरी म बइठ के गोरी लगड़ लगड़ के नहाथस वो। पचरी म बइठ के गोरी लगड़ लगड़ के नहाथस वो। डौकी घटोंदा ल छोड़ के टूरी, डौकी घटोंदा ल छोड़ के टूरी, डौका घटोंदा म जाथस वो, जाथस वो, जाथस वो। पचरी म बइठ के गोरी लगड़ लगड़ के नहाथस वो। पचरी म बइठ के गोरी लगड़ लगड़ के नहाथस वो। पचरी म बइठ के गोरी लगड़ लगड़ के नहाथस वो। पचरी म बइठ के गोरी लगड़ लगड़ के नहाथस वो। अरे यार, घुंघरू बोलत रहिस कि हमर तालाब में कोई कोई नहाय बर आहे करके, और मोर बाबूजी बोले रहिस कि तालाब में कोनो नहान मत देबे, साबुन के झाग, निरमा के झाग तालाब में नहीं जाना चाहिए। अगर साबुन निरमा के झाग जाही ना, तो छोटे छोटे जो मछरी के बच्चा डला है, वो कोई निरमा ल खाही और मर जाही। एकर से अच्छा जाके मना करथों, नहीं तो घुंघरू भाई देख लिही ना, तो माँ कसम ओकर दिमाग के तो कोई बातें ही अलग है, कुछ भी बोल देथे। एकर से जाके ऊपर तालाब ला जाके देखथों, ये तालाब में कोनो नहीं दिखे, चल जाके देखथों मैं। डोकरी। काय? इला खाबे? नहीं। कहीं यहाँ खाहूँ? नी खाय रे, गरुआ मन खाथे। या। अरे यार, ये तालाब के पचरी में तो कोन लड़की आके कपड़ा कांचत भाई? अच्छा, नहा से पहली, कपड़ा कांचे से पहली एला मना कर देथों। ओए, हेलो। हेलो। भूतकथन चलो। काय भूतकथन? गरी खेले बर। अच्छा, मोला एक बात बता, जब मैं तोला प्यार से चिल्लात हूँ, तो प्यार से जवाब दे सकथस ना, मैं चिल्ला का बात है? तोला एको कनिक सरम वरम लागथे कि नहीं लागे? जब कोनो लड़की नहात रहिथे, त अइसने देखे बर आथे कोई? मैं तोला देखे बर नहीं आए हूँ, मैं मना करे बर आए हूँ, समझ गे? अभी तैं कपड़ा निकालत रहेस ना अपन बाल्टी से, तब मैं देखे हूँ कि एकर सेती अभी ये नहाए के चालू नहीं करे, एकर से जल्दी एला मना कर देथों करके, समझ गे? मोर नातनी नहाथे। का होगे? मोरो भैया देखाथे। काला? कुछु नहीं। अच्छा, सुनत हस? काला देखत? काहे, हमरे तालाब में ना बहुत सारा मछली के बीज डला है, छोटे छोटे। त मैं कैसे करूं? अरे भाई, जे जो कपड़ा कांचत हस ना, ये जो कपड़ा ल धोत हस, ते देख एक झाग हमर तालाब में जाथे, तो वो मछली के बच्चा मन सब किनारा में आ गे, वो झाग ल खाही ना, तो मर जाही। एकर सेती ते यहाँ नहा मत, कपड़ा मत कांच, चुपचाप अपन घर में जाके नहाबे। बाप रे, अतना बड़े तरिया हावे, एक कनिक निरमा के झाग चल दिस ते पूरा अतना बड़ तरिया के मछरी मर नहीं जाए? वाह भाई, छोटे छोटे बच्चा डला है ना, सब किनारा में आ जाथे, और ये तो निरमा के झाग ला खाही ना, तो सब मर जाही, और यहाँ 2 लाख के बीज डला है, सब हमर नुकसान हो जाही ना। एकर सेती बोलत हों, ते अपन घर में जाके नहाबे। मैं तो नइ जांव, मैं तो इच तरिया में नहाहूं, का कर लेबे बता तो। ले, ले चल, तोर कपड़ा उपड़ा खोल देखबो। या। दाई। काय? काय? नहान नइ देत हे मन हा। कोन हा? ओ दे फेर आ गे रिहिसे। ए, ए, अरे, बधिया चलइया रे। या। ना, आ, आ, बड़े माँ, आ। हाँ, चल बेटा, चल। ना, बड़े माँ। जल्दी नहाबे ना नहीं। हाँ, बड़े माँ। हाँ, हाँ। अरे, मोला वो नतनी नहीं, हाँ। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, सुनत हस? नाती है। हाँ। अच्छा बाबा, देख, मैं तोला प्यार से समझात हंव, यहाँ से चुपचाप जा, वरना घुंघरू हे नहीं त अंजाम बहुत बुरा होही। अरे, मैं भी प्यार से बोलत हंव, मोला ना चुपचाप नहान दे, नहीं तो मोर दाई आही ना तो अइसने खड़े नहीं हो पाबे ते करा। बीड़ी नहीं धरे बड़े माँ? ये आज का नहीं पियों बेटा। हाँ, हाँ। अरे जब ले तोर चुंदी ल पुद गे हंव, तब ले नहीं पियस का बड़े। रोगहा। अरे यार, कतका प्यार से समझात हंव फिर भी समझत नहीं यार ये लड़की ह, कतना जिद्दी लड़की हे। अरे यार, लेकिन दिखे में तो बहुत सुंदर हे। अउ मोर बाबूजी मन बोलत रहिस कि एकर साथ शादी कर ले, अउ लड़की भी देखे ल गे रहिस, लेकिन लड़की तो मिलिस नहीं। वो लड़की दिखे में बहुत सुंदर हे, एकर से अच्छा एला ना बात करके देखथंव, मान जाए तो ठीक, ना माने तो जागी अपने रास्ते और मैं चला अपने रास्ते। चल, बात करके देखथंव। जम जही तइसे लागत हे। का हे? तोर नतनी न मोर भैया के। अरे पढ़े लिखे मोर नतनी जमबे नी करे। हमरो भैया गर्ल्स हॉस्टल में पढ़े रायपुर में। हाँ? टूरी मन के हॉस्टल में। टूरी मन के हॉस्टल? हाँ। ये दाई वो का अच्छा, सुनत हस? काय? अच्छा, मोला एक बात बता। अच्छा, त मतलब हमर तालाब में नहाना चाहत हस? हाँ। कपड़ा धोना चाहत हस? अच्छा, नहाना हे तो नहा सकथस, धोना हे तो धो सकथस। ठीक हे? अरे साले बाठून। नहाना हे नहा सकथस, धोना हे धो सकथस। मोर नतनी ला कहत होही, जल्दी नहा भाग कहत होही। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, सुनत हस? नोनी। अच्छा, एक काम कर, जल्दी नहाना हे ना तो नहा सकथस, लेकिन मोर एक शर्त हे। का शर्त हे? अच्छा, सुनत हस? अच्छा, मोर शर्त का हे जानथस? तोला अपन नाम बताय लागही। कभी आईना म अपन शकल देखे हस? मैं तोला अपन नाम बताहूं, चल हट। वही दे, वही दे। जम गे, जम गे, जम गे। डरवाथे, डरवाथे, डरवाथे। अरे यार, नाम बस तो पूछों, एमे अतका चिढ़े के चिल्लाय के का बात हे? तो मैं तोला अपन नाम काबर बताहूं? ते अनजान लड़का, मैं अनजान लड़की, वइसे मोर नाम ला जान के ते का करबे? चाहे तू बता, चाहे ना बता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, दीवाना पूछ लेगा तेरा नाम पता, पूछ लेगा, हो ढूंढ लेगा, पूछ लेगा, हो ढूंढ लेगा। अच्छा, सुनत हस? हाँ? अच्छा, मैं तोर नाम काबर पूछना चाहत हंव, जानत हस? काबर? देख, मैं बचपन से ना रायपुर शहर में पढ़ाई करे गे रहेंव। हाँ। अउ जतका मोर दोस्त रहिस ना, सब बाहर में काम करे चल दे हे, अउ मैं बिल्कुल अपन गांव में अकेला हो गे हंव। अउ तैं यही गांव के हरस, अउ मैं तोला कभू देखे नहीं रहेंव। अउ मान लो तोला गली में जात रहिबे, अउ तोर नामेच नहीं जानहूं, अउ मैं तोला, "ओए, हेलो," अइसे करके चिल्लाहूं, त गांव वाला मन देखही कि अकेला लड़की ल देख के छेड़त हे करके। एकर सेती ना मैं तोर नाम जानना चाहत हंव जी। हाँ, वइसे बोला तो ठीक हस, वइसे मोर नाम हरे खुशी। वाह, कतका सुघर नाम हे जी लड़की के, खुशी, नाइस नेम। अच्छा सुन ना। हाँ, बोल ना। मैं तो अपन नाम बता डरे हंव। अच्छा। लेकिन तैं तो मोला अपन नाम बताएच नहीं हस। अच्छा, मोर नाम जानना चाहत हस? हाँ। अरे यार, मोर नाम तो राजा हे, राजा। बन के दुल्हनिया तैं मोर घर आबे, नवा जिनगी वो मोर संग बिताबे। अच्छा खुशी, सुनत हस? का होगे? अच्छा सुनत हस? अच्छा।